राम राम भाई सारयां नै, यो चैनल भी आपणा ही है, KKGF परिवार। तो इसनै सब्सक्राइब कर ल्यो भाई, देखी जाएगी, नास तो हो लिया। और इस चैनल नै भी खूब प्यार दियो, जिस तरह तम प्यार दे रहे हो कालू की गलत फैमिली नै। इस चैनल पर लगातार वीडियो आवेंगे महीना में कम से कम छः छः सात सात। तो कमेंट के माध्यम से जरूर बताइयो, वीडियो किसी लागी, किसी नहीं लागी, के कमी रहगी। ठीक सै माँ, पाछै बात करूंगी, किमे काम कर ल्यूं इब। ए, तेरी सासू कोनी कर ले के काम? सारा काम तेरे तै करवाई जा। सासू काम करे जा अर बहू बैठी बतळाए जा। आए माँ, न्यू के अच्छा लागै है? किस तै बात करै माँ? गोरी का फोन सै। तू काम आली कोन्या, जितना बणै उतना कर लिया करै। आए माँ, तू बात तो ठीक कह है, पर काम तो मन्नै ही करणा पड़ेगा। न्यू खाली बैठी के अच्छी लागूंगी? ठीक सै माँ, पाछै बात करूंगी। आच्छी बात कोनी माँ तेरी ये, क्यूँ चिंगारी लगावै है? आग बळती टेम कोनी लागैगा। तू चुप रह, कोनी बेरा तन्नै सारी बातां का, न्यू तो उसकी सासू सर पर चढ़ जाएगी। हाँ, तेरी सासू तेरे सर पर चढ़ गई होगी ना। वा तो घणी ए चढ़ जाती सर पै, मन्नै चढ़ण देई कोनी। अच्छी बात तो है कोनी माँ, आगे तेरी मर्जी। किसका फोन था ये? मेरी माँ का फोन था। ठीक सै, झाड़ू काढ़ ले बेटी, ना तो मैं काढ़ लूंगी, तू रोटी पो ले। ना माँ, मैं आपे कर लूंगी। मेरे होंदे हुए के आप काम करदे अच्छे लागोगे? ऊपर आले नै एक काम बहुत बढ़िया कर दिया, मेरे ती बहुते गुणवान बहू दे दी। मन्नै सासू भी तो ठीक मिलगी, माँ तू भी तो घणी आच्छी है। ठीक सै बेटी, कर ले काम। तेरी भाभी तो गुणी है बेटी, सारा काम आपे कर ले सै, मन्नै तो किसे काम का हाथ ही ना लगाण देती। अर मैं चाहूँ सूं अक तेरी सासू भी तन्नै न्यूए कहवै। एक बात और बेटी, दूसरे की पतली पोइए मतन्या, अर नणदल नै धमकाइए मतन्या, सासू नै काम बताइए मतन्या, बेटी उलाणा ल्याइए मतन्या। ठीक सै बेटी, तू भी कर ले काम। ए, या झाड़ू तो मैं काढ़ लूंगी। अजीत आण आला हो रह्या सै, रोटी बणा ले। ठीक सै माँ, करूँ हूँ। इसके बाद डांगरां का भी करणा सै, मैं करवा दूंगी। हाँ माँ, बोल। हाँ ए, के करै है बेटी? किमे ना माँ, रोटी बनाऊँ। सारी हाण काम पै लागी रहै है, कदे आराम भी कर ले। करना तो पड़ेगा माँ। देखिए, कदे तेरी पड़ोसण आली ना बण जावै। उसकी गेल इसा के हो गया माँ? होणा के था, वा भी तेरी ढाळ काम पै लागी रहा करती। उसकी सासू नै पड़गी गलत आदत, काम काम बताई जाया करती। बिचारी नै सांस भी ना आया करता। उसका धणी भी सारा लेखा जोखा उसकी माँ नै बताया करता। टेम सै बेटी, इब भी सुधर जा। ना ए माँ, हर किसी की सासू इसी थोड़ी होया करे। अर मैं एक बारी देख के आऊँ सूं। ठीक सै फिर। गोरी, कपास बेची थी, उसके रुपये। ल्या तू। रुक एक बार, माँ नै बता दे। माँ! उसका धणी भी सारा लेखा जोखा उसकी माँ नै बताया करता। टेम सै बेटी, इब भी सुधर जा। माँ। हाँ। तन्नै बेरा है, पड़ोसियां के होण लग रह्या? बहू की गलती सै सारी। किस तरह? सारा दिन काम का लगाया रहा करती, अपणे पैरां की जुत्ती समझ्या करती वा। हाँ, सबका देखण का नजरिया अलग है। सबनै बेरा है उसकी सासू किसी थी। मैं तो गोरी तै बता दी, ध्यान तै रहिए। तू एक दिन घर तुड़वाओगी उसका, और याद राखिए। घर बचाऊं हूँ, तन्नै कोनी ज्ञान है, मेरे बीच में ना आया कर तू। मन्नै क्यों बोलना है, बस तू छोरी का घर मत उजाड़ दिए। माँ नै किसे छोरी का घर बिगाड़्या सै? तू रही रे। के कही? ना, ना। मन्नै के गलत शिक्षा दी है उसतै? ना, ना, बिल्कुल भी ना। तो फेर तू भी सीख ले, तेरा भी ब्याह होणा सै आगै। मुश्किल चालै। तू कोनी मानै, देख लिए, जो उसनै तू खुद दबा के नहीं रखेगा ना, तो तेरी गैल भी इसी बनेगी। हाँ, हाँ, मैं मेरा घर अपने आप देख लूँगा। तू बस गोरी का घर बख्श दिए। ठीक टाइम लग गया आपने भी। क्या करूँ, काम इतना हो जाए। और सुना, बालक बुलक ठीक सै? हाँ बुआ, इसी बात करो, किसे के बालक होया सै? तो हो जाएंगे। आप भी नै, आपनै बेरा है, जब आपां शाम नै नू बैठ के बतलावां अर राजी खुशी की बात करां, सारी थकान उतर जा है। तो ऊपर आला जोड़े क्यों बना के भेजे है? इसे खातर भेजे है। आपां है ना, रोज नू बतलाया करांगा। हाँ, हाँ, क्यों नहीं। अजीत, अजीत। आया माँ। तेरा बाबू बोले बेटा। अरे बावली है के? छोरा नै क्यों बुला ली? इब्बे के सो गया था। तू भी बावली हो रही है। कोई ना, आ गया तो। अब बाबू के कहवै थे? अरे, कपास के भा ली उसने? 5500 क्विंटल। जद तो भा 6000 था ना, इब आला भा क्यों लाया उसने? कोई ना बाबू, कल कर लेंगे अभी बात। ठीक सै, कल दोनों चालांगे। जा तू ही कर ले आराम। ठीक है, ये बात तो कल दिन में बदल लेंगे। सो गई के? सो गई होगी, सवेरे जल्दी उठना है। के बात बेटी, आज लेट उठी? काम पड़या है, करना कोनी के? सारा काम के होया करे माँ? सारा कित, मैं भी तो हाथ बटवाऊंगी तेरे काम में। माँ, नू लागे है आज आसंग कोनी, आप कर ल्यो ने। डांगरां का थोड़ा बहुत मन्नै कर दिया था बेटी। माँ, आज यो भी कर ल्यो ने। गौरी, तन्नै शर्म आई? माँ काम करदी अर तू आराम करदी, अच्छी लागे है? कोई ना बेटा, या बीमार लागे सै, आज मैं कर लूंगी। नू किस तरह कर लेगी माँ, बहू कोन दे? या ना थी जिब भी तो करया करदी। खड़ी हो, दवाई लेके जितना काम बणे उतना कर ले, स्याणी है तू। हाँ माँ। हाँ बेटी। तू कहवे थी ना, वाए बणती आ रही है। मन्नै कही थी ना, बता क्या होया? होणा के था माँ, आप तो सारी हाण अपणी छोरी गेल्या बतलाए जा है, अर मेरी आसंग ना होंदे होए भी मैं काम के लागी रहूँ हूँ। मन्नै बेरा था, मैं बिचौलिया नै पहले नाटी थी, इसकी सासू ठीक कोनी। तू एक काम कर, तू बटेऊ नै अपणी ओड़े कर ले। मन्नै के कही थी? इसे दिन का डर लागे था मन्नै। मन्नै दे फोन। सुन गौरी, माँ का चक्कर में घर ना उजाड़े, अपना घर संभाल। घर में तो नू चालता रहे। छोरा, तन्नै कोनी बेरा के मैं, ले फोन दे। माँ, तन्नै बताने ते कोई फायदा कोनी। और एक बात याद रखिए, तेरे सास ससुर जिसे किते मिलण के कोनी। माँ, तेरे ते हजार बार कह ली, उस छोरी का घर बस लेण दे, मत भरे उसका कान। चल काम कर, माँ के स्यामी बोलेगा? जद वा घरां आके बैठ जाएगी, जद ठीक रहोगे के? के बात, आज तो पूरा दिन रूसी रूसी सी लागे थी। अरे बोल तो। अच्छा, आज सुबह वाली बात पर नाराज सै? तू खुद सोच स्याणी, माँ काम करदी अच्छी लागे थी? तो मैं भी तो बीमार थी। तू दवाई पाणी लेके काम कर लेंदी, बाकी इतनी बीमार दिखे तो कोनी थी। ठीक सै, जाओ तम, कर ल्यो अपणा काम, मन्नै कोनी बात करणी। देख, बावली है तू भी, छोटी छोटी बात पर नाराज हो जाए है। आज तड़के तू काम कर ले तो तेरा किमे बिगड़ जाए? बिगड़दा तो किमे ना। और नी तो के, बहू तो पहला तू ए तो करया करती। वा बाळक है, नया नया ब्याह होया है, ईब तो हाथ बटा दिया करे, बाद में तो काम करणा ही है। ठीक सै जी, गलती होगी, काल कर लूंगी बहू के गैल काम। तन्नै बिल्कुल भी शर्म ना आंदी? माँ काम करण ला रही है अर तू आराम करै। खड़ी हो, बाद में बड़बड़ा लिए। अरे डट जा तू बेटा, मैं कर लूंगी काम, बहू की तबीयत खराब सै। ना माँ, इसका तो रोज का काम हो गया। अर तू खड़ी हो, बड़बड़ा बाद में लिए। तू उरा नै आ जा रे छोरा, अपने आप कर लेंगे वे। कद कर लेगी? जब माँ सारा काम कर लेगी जिब। उसनै भी तो आराम कर लेण दे, उसके भी तो जी है। सुणी कोनी तन्नै? खड़ी हो। खड़ी हो। चल। के काम करूं? बताऊंगा, चल। ये जूठे बर्तन पड़े, इन्हें धो ले। आज माँ धो लेगी तो किमे बिगड़ जागा के? के मैं एकली करे जाऊं सारा काम? अरे ओ छोरा, उरा नै आ जा, अर बहू नै किमे नी कह देगा? मन्नै तो इतनी ए कही है, तो आप मेरे पै छो क्यूं तारण लाग रहे हो? मैं कर लूंगी बेटा। हाँ, नू कह के और भड़का दे इसनै। जुबान लड़ावै। अरे, तेरी अकल कित गई रे? तन्नै बहू पै हाथ ठा दिया। मन्नै ये लक्षण तो ना दिए थे बेटा, जो तन्नै बहू पै हाथ ठाया। जा, मना ले उसनै। माँ। यार, तू रोण क्यों लाग रही सै? हो के गया? माँ, थारे जमाई नै थप्पड़ मारया। मन्नै कई बारी कही तेरे तै, फिर तू नहीं मानी। मैं खाल काढ ल्यूंगी उसकी। तू फोन दे एक बारी। यो आ गया माँ, ले कर ले बात। इस तरह की बात के बताण की हिम्मत है? क्यों, मेरी छोरी नै पीटो अर या बता भी नहीं फिर। माँ जी, राम राम। हो री सै तेरी राम राम। मैं उड़ै आऊं सूं, जै मेरी छोरी कै हाथ लगा दिया ना, तो मैं हाथां नै काट दूंगी। चल रे छोरा, गोरी कानी। के हो गया? उसकै थप्पड़ मारया सै अजीत नै। लगवा आग, मैं नाट्या था, उजाड़ दिया ना घर छोरी का। न्यू क्यूकर मार दिया? मेरी छोरी कै हाथ कोनी लगाण द्यूं मैं। माँ, समझ एक बात, वा तेरी छोरी कोनी, उनकी बहू है। मैं जब तक ना मर ल्यूंगी, वा मेरी ए छोरी रहवैगी। पहली कान भरने जरूरी थे, मैं नाट्या था, लेकिन तू। चाल इब, जै उड़ै जाके किमे बोल्या, तो मेरे तै बुरा मत जाणिए। इस दुनिया में जब जब छोरी अपनी माँ की सीख पर चालैगी, उनका घर नू ही उजड़ेगा। तेरी जिसी माँ। मेरे जिसी माँ? मेरे जिसी माँ तो ढूंढी भी ना मिलै अर मेरे तै ना लड़ै। अर चाल गोरी कान्या, तन्नै तो पाछै देखूंगी, उड़ै तो बेरा ना के होता होगा। के हो गया रे? उसकी माँ हो रहा है। ये बात तो घर नै सिर पर ठा लेगी भाई। हाँ, मेरी माँ तो कलियारी लगा रखी है थमनै। चुप करा के? डट जा छोरू, डट जा। रे कित सै अजीत? तू रोवै ना, मैं आ गई सूं। आ जाओ जी, बैठो। मैं बैठण कोनी आई, मेरी छोरी का हाथ क्यूकर लगा दिया? बैठो तो पहली, बैठ के बात करया करें घर में तो। मौसा राम राम, मौसी राम राम। के हो गया था? तू चुप रह रे, और इसा राम राम। तू कपड़े घाल, लेके जांगी तन्ने मैं। माँ, पहले बात तो सुण ले। के सुणना सै? छोरी कान्या काम करवाऊं सै। काम में तो हाथ मैं भी बटवाया करदी, पर आज बेरा ना के हो गया? तू चुप रह, सूधी बणै सै, फेर सै कोनी। समधणे, काम की तो मैं भी कहूँ हूँ अंकित की मौसी नै, जब बात सुबह करण लागी। आज कर लिया तो के हो गया? रोज मेरी छोरी करे है, फिर थप्पड़ मारण की के जरूरत थी? माँ जी, मानू बात, वो छोह छोह में उठ गया, गलती है मेरी। मन्नै या छोरी थारा काम खातर, थारा पेटण खातर ना दे राखी। इतना तो काम भी ना होवे कि मैं तो मेरी माँ भी करवा दे है। जै तेरी माँ काम करवांदी ना, तो छोरी नै लेके नी जांदी मैं। समधण, गलत बात पर लड़े सै, इतना भी बेटी का पक्ष लेणा अच्छी बात कोनी। सारी बात जाण के फेर किसे फैसले पे जाणा चाहिए। मन्नै फैसला कर लिया, मैं मेरी छोरी नै लेके जांगी। किसी बात करो माँ जी, सारा काम तो या करया करदी, सारा घर संभाल राख्या इसने। अच्छा, सारा रुपया तो तेरी माँ नै दिया करता, अर मेरी छोरी नै तो देखण भी ना दिया करता। हम भी इस्से के हैं और पैसे भी इस्से के हैं। अपणे सोती थप्पड़ ना मारते, साथ लाग के काम करवाओ, और मन्नै आण की जरूरत ना थी। ले जाण की के जरूरत है, उरे सुलझा लेंगे बात नै। ठीक तो कह माँ, इतनी बड़ी बात तो कोनी। तू चुप रह, तन्नै चालणा तो चाल, ना तो पड़्या रह अड़े। चाले। तमने बेरा ही मेरी माँ का, टाइम गेल सब किम ठीक हो जाएगा। राव सकना आ जा ना। चल। थप्पड़ मार के गलत करया तन्नै जीत। गलती होगी बाबू, छोह छोह में। कर ले बात बेटा, लिया उल्टी। ईब रहण दे, तेरी सास कोनी आण दे। ईब तो टाइम में ठीक करेगा जो करेगा। आए बेबे, मन्नै तो कई दिन हो गया, मैं तो अपणे मायके में ऐश करूँ हूँ। तू बावळी है, यो तेरा घर कोनी, ईब तेरा घर तेरा सासरा है। तन्नै तो सास ससुर अच्छे मिल रहे हैं। मन्नै देखी है, तेरे सासू ससुरे बहुत अच्छे हैं। बेबे, घर नै चली जा, अच्छी रहेगी। मेरा कोन जी करदा जाण नै, ओड़े तो वे काम फिर। खुद के घर में काम से के डरना, पराया घर थोड़ी है पागल। ठीक कह है। बेटा, मैं कर लूंगी काम, बहू की तबीयत खराब सै। अरे, तेरी अकल कित गई रे? तन्नै बहू पै हाथ ठा दिया। हाँ ए माँ, मन्नै ठीक करया के? हाँ, ठीक करया है बावळी, तू इतनी सोचण लाग रही है। मेरा जी तो कोन लागदा। तन्नै जी तै के लेणा है, कम तै कम उनकै अकल तो लाग जाएगी। फेर के हाथ लगा देंगे, मारण तै पहले सोचेंगे एक बारी। ले माँ, रोटी घाल दे, भूख लाग रही। तेरा जी कोन लाग रहा ना, मन्नै बेरा सै। वाह री माँ, इसी कोई बात ना। बात कर ले, जा लिया बहू नै। ना माँ, अकड़ में है वा, रहण दे थोड़े दिन उड़े। कोई ना बेटा, सब ठीक हो जाएगा। रोटी घाल दे माँ, भूख लाग रही। आए माँ, कई दिन हो गए, मेरा तो कतिए जी कोन लागदा। हे बावळी, जी का के है, यो तो लगाणा पड़ेगा। आए माँ, मन्नै तो नू लागै है, मन्नै गलती कर दी। ए बावळी, तेरी के गलती? सारी गलती उनकी है, तेरी कोई गलती कोनी। तन्नै तो काम का लगाए राखते। के हो गया बेटी? के बेरा माँ, दो दिन हो गए, उल्टी आण लाग रही है। के हो गया माँ? अंकित, देखिए। माँ, के हो गया? होया तो कुछ ना बेटा, घर में खुशी आण लाग रही है। के मतलब है? मैं नानी बणने आली हूँ। मतलब, मैं मामा बनने वाला हूँ? तू देर ना कर, तू इब्बे फोन मिला, या खुशखबरी घर ने फोन मिला के दे तू। अंकित, किस मुंह तै फोन करूं? माँ ने तो फोन करण जोगे ना छोड़े। मैं रोया था, तू फिक्र ना करे, तू घर ने फोन मिला और सब ठीक होगा। माँ, उसने एक थप्पड़ ए तो मारा था, तू मन्ने ओड़े समझा भी सके थी। जै तू मन्ने ओड़े बैठ के समझावे, तो आज मैं अपने घर आऊँ। और तू चिंता ना करे, सुबह का बोला शाम ने आ जा, तो उसने भुल्ला कोनी के। और तू फोन मिला घर ने, फोन क्यों मिलाना है? घर ने चालांगे, जब उनने नू बेरा पाटेगा, उनका चेरा आने वाला है, तन्ने माफ कर देंगे। चाल। बेटा रुको, मैं भी चालूंगी, इसमें मेरी भी गलती सै, मैं अपनी गलती मान लूंगी बेटा। ठीक सै माँ, चल चालेंगे। जो मेरी बेटी का खुशी दी है परमात्मा ने। रुक, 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 इतना उतावलापन ठीक कोनी। भाई देख, आपां ने कितनी खुशी हो रही है, इनने कितनी खुशी हो रही है। हाँ, हाँ, बेरा है, बेरा है, बतावांगा। लेकिन उसते पहले एक नाटक करांगे। किसा नाटक? तू देखती जा बस, आ जाओ। कई दिन हो गए बहू न जाए। इब तक फोन फान भी ना आया। रे तू ए कर ले फोन फान छोरा। फोन करने की जरूरत कोनी, हम खुद आ गए। हाँ। बेटी, माफ कर दे, गलती होगी म्हारे तै। माफी नहीं, सजा मिलेगी। सजा? अरे हाँ, वा भी बहुत बड़ी सजा। इतनी सी बात खातर बड़ी सजा? हाँ, लेकिन तमने नहीं। इसके दादा दादी ने। दादा दादी ने? थम बाप बनने वाले हो। हाँ चौधरण, थम दादा दादी बनने वाले सो। बाबू, मन्ने माफ कर दे। ए बेटा, तेरी सारी गलती माफ। तू 10 गलती और कर ले। चौधरी साहब, मन्ने भी माफ कर दो, मेरे ते भी गलती हो रही सै। ना, ना, कोई बात ना। परिवार में छोटी मोटी कहानी होती रहा करें।